बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। इल्म की बात देखने वालों को राव कमर रिजवान नई वीडियो में खुश आमदीद कहता है। दोस्तों, खुश्क मेवा जात में बादाम ऐसा मेवा है जो हर किसी को बहुत पसंद होता है, जो न सिर्फ लजीज है बल्कि सेहत बख्श भी है। इसमें मुतअद्दिद विटामिन्स और मिनरल्स होते हैं जो जिस्म को सेहतमंद और चेहरे को खूबसूरत बनाते हैं। अलबत्ता दोस्तों, ये बात अहम है कि रोज़ाना बादाम की कितनी गिरियाँ खानी चाहिए ताकि ये जिस्म पर नुमाया और मस्बत असरात मुरतब करे। इसके अलावा बादाम के कुछ नुकसानात भी हैं जो आपके लिए ख़तरनाक भी हो सकते हैं, जिनका जानना भी आपके लिए ज़रूरी है क्योंकि ये नुकसानात आपको महंगे पड़ सकते हैं। हम आपको बादाम के फ़वाइद के साथ इसके मुहलिक नुकसानात के बारे में भी आगाह करेंगे, लिहाजा आपने इस वीडियो को आखिर तक लाजमी देखना है। और अगर आपने अभी तक हमारा चैनल इल्म की बात सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कर लें, साथ में बेल नोटिफिकेशन को ज़रूर ऑन कर लीजिएगा ताकि लेटेस्ट अपलोड होने वाली वीडियोस आप तक बर वक्त पहुंचती रहें। वीडियो को लाइक करें, शेयर करें अपने दोस्तों के साथ और कमेंट बॉक्स में अपनी राय का इजहार लाजमी कीजिएगा। दोस्तों, बादाम को बहुत ही हेल्दी ड्राई फ्रूट माना जाता है। इसमें हेल्दी फैट्स होते हैं और एंटीऑक्सीडेंट्स होते हैं। इसमें दर्जनों विटामिन्स और मिनरल्स होते हैं। इनमें फाइबर्स भी बहुत ज़्यादा होते हैं। बादाम में वो सारे प्रोटीन्स होते हैं जो जिस्म के लिए ज़रूरी होते हैं। इसमें मोनोसैचुरेटेड फैट्स होते हैं। बादाम में विटामिन ई होता है जो आपके इम्यून सिस्टम को मजबूत करता है। इसमें मैग्नीज, मैग्नीशियम, कॉपर, विटामिन ई, फास्फोरस वगैरह बहुत सारे अज्जा इसमें पाए जाते हैं, जिनकी वाफर मिकदार बादाम में पाई जाती है। बादाम का इस्तेमाल आपके खून के सुर्ख खुलियों में विटामिन ई की सतह को बढ़ाने के लिए मुफीद साबित होता है और आपको कोलेस्ट्रॉल होने के खतरात को भी कम करता है। आपके ब्लड स्ट्रीम में विटामिन ई की सतह को बढ़ावा देने से एंटीऑक्सीडेंट्स तश्कील पाते हैं जो आपके खुलियों को कोलेस्ट्रॉल की नशोनुमा से रोकता है। इस तरह रोज़ाना मुट्ठी भर बादाम का इस्तेमाल आपके खून के बहाव में ज़्यादा विटामिन ई पैदा करता है और ये आपको कोलेस्ट्रॉल की अफजाइश के ख़तरे से बचा सकता है। माहिरीन के मुताबिक बादाम ब्लड शुगर को बाकायदा बनाते हैं। बादाम का इस्तेमाल खून में शुगर की सतह को मुनज़्ज़म करने और उसको मुस्तहकम करने के लिए मुफीद बताया जाता है। इसकी वजह यह है कि बादामों में मैग्नीशियम होता है और ये मशवरा दिया गया है कि आप रोज़ाना मुट्ठी भर बादाम खाएं। ताहम टाइप 2 ज़ियाबीतस में मुब्तला अफराद के लिए बादाम इसको मुस्तहकम करने में लाजमी किरदार अदा करते हैं। बुनियादी तौर पर क्या होता है, अगर कोई ज़ियाबीतस वाला शख्स बादाम खाता है यानी शुगर वाला शख्स बादाम खाता है तो वो शख्स इंसुलिन के ख़िलाफ़ मज़ाहमत पैदा करेगा, जो शुगर में मुब्तला लोगों के लिए बहुत अच्छा है और इसकी वजह यह है कि बादाम में मैग्नीशियम मौजूद होता है। दोस्तों, याद रहे कि बादाम आपके दिमाग की ताकत को बेहतर बनाते हैं। बादाम में एल्कोनाइड्स और राइबोफ्लोन होता है जो दिमाग के खुलियों की नशोनुमा में मदद करता है। एक अहम केमिकल जो इल्मी काम में दिमाग की मदद करता है वो है फेनालेनिन। ये केमिकल पाए जाते हैं। बादाम आपके दिल के लिए अच्छे हैं। 2014 में शाये होने वाली एक तहकीक के मुताबिक मुहक्किकीन ने बताया है कि मुताले में जो लोग बादाम खाते हैं उनके खून के बहाव में ज़्यादा एंटीऑक्सीडेंट्स होते हैं और इससे ब्लड प्रेशर को कम करने में मदद मिलती है और जिस्म के मुख्तलिफ हिस्सों में खून के बहाव में बेहतरी आती है। याद रहे कि बादाम वज़न कम करने में भी मदद देते हैं। बादाम में प्रोटीन और फाइबर का आला मवाद होता है और कार्बोहाइड्रेट्स की निचली सतह होती है जो आपकी भूख को रोकता है। ये ज़्यादा देर तक आपको तरसता नहीं रखता। ये रोज़ाना की बुनियाद पर कैलोरीज की तादाद को कम करने में भी मदद करता है। जब बादाम में आपकी भूख को रोकने का रुझान होता है तो इसका मतलब ये है कि आप जो कुछ खाते हैं उस पर काबू पा सकते हैं और इससे आपके वज़न को मुनज़्ज़म करने में मदद मिलती है। माहिरीन के मुताबिक बादाम आपकी आंखों के लिए अच्छे हैं, जबकि गाजर को आपकी आंखों के लिए बहुत अच्छा कहा जाता है। बादामों में विटामिन ई एक आला वसीला है जो आपकी आंखों की हिफाजत करता है और आपके लेंस में गैर मामूली तब्दीलियों को रोकता है। इस तरह बादाम का इस्तेमाल आपकी आंखों की हिफाजत करेगा। बादाम आपकी जिल्द को खूबसूरत बनाते हैं। आपने ज़्यादातर जिल्द की मसनूआत में बादाम के अज्जा का एक बड़ा हिस्सा होने के बारे में पढ़ा होगा और इस हकीकत की वजह यह है कि बादाम में आपकी जिल्द के लिए बहुत सारे फ़वाइद हैं।
بادام میں فلیوونائڈ ہوتا ہے جو سبز چائے اور بروکولی میں پایا جاتا ہے۔ یہ جزو آپ کی جلد کو خوبصورت بناتا ہے اور یہ آپ کی جلد کے لیے اینٹی ایجنگ کی خصوصیات بھی رکھتا ہے۔ یہی بادام کینسر سے بچاتا ہے۔ بادام میں ایک مخصوص مقدار میں فائبر موجود ہوتا ہے۔ بادام کا استعمال کھانے کو ہاضمے نظام میں آسانی سے منتقل کرنے میں مدد دیتا ہے۔ بادام میں فائبر زیادہ ہوتا ہے اور اس سے آپ کے کولون کینسر میں اضافے کا خطرہ کم ہو جاتا ہے۔ اس میں وٹامن ای اور فلیوونائڈز کی بھی بھرپور مقدار موجود ہوتی ہے جو چھاتی کے کینسر کو منظم کرتا ہے۔ ماہرین کے مطابق خون کی کمی میں بادام بہترین ہے۔ خون کی کمی عام طور پر اس وقت ہوتی ہے جب سرخ خون کے خلیے دماغ میں بہت کم آکسیجن لے جاتے ہیں، اور بادام کاپر، آئرن اور ایسے وٹامنز پر مشتمل ہے جو زیادہ ہیموگلوبن تیار کرنے میں معاون ہے، اور اس کے نتیجے میں بادام کو خون کی کمی سے بچاؤ کے لیے استعمال کیا جا سکتا ہے۔ دوستو، بادام آپ کے اعصاب کے لیے بھی بہت اچھے ہیں۔ باداموں میں میگنیشیم کی کچھ مقدار ہوتی ہے جس سے اعصابی نظام کو فائدہ ہوتا ہے۔ اس سے صحت مند میٹابولک ریٹ بڑھنے میں مدد ملتی ہے۔ میگنیشیم ہڈیوں کی بافتوں کو بہتر بنانے میں بھی مدد کرتا ہے۔ اس سے اتنا فائدہ ہوتا ہے کہ یہاں تک کہ مونگ پھلی کا مکھن بھی آپ کو پیش نہیں کر سکتا۔ دوستو، یہ تھے چند خاص فوائد جو کہ آپ کو بادام سے حاصل ہونے والے ہیں، اس لیے ضروری ہے کہ بادام کا استعمال ضرور کیا جائے۔ اب سوال یہ ہے کہ بادام کا استعمال کیسے کیا جائے، تو اس حوالے سے کہا جاتا ہے کہ بادام کھانے کا بہترین طریقہ یہ ہے کہ رات کے وقت 8 سے 10 دانے بادام پانی میں بھگو کر رکھ دیے جائیں اور صبح اٹھ کر یہ بادام چھیل کر استعمال کیے جائیں۔ یہ طریقہ سب سے بہترین ہے۔ کچھ لوگ یہ سوال کرتے ہیں کہ بادام کے چھلکوں میں بھی تو غذائی اجزاء موجود ہوتے ہیں، تو کیا ان کو چھیلنے سے یہ غذائی اجزاء ضائع نہیں ہو جاتے؟ تو کچھ ماہرین بادام کو چھلکے کے ساتھ کھانے کی رائے بھی دیتے ہیں، جبکہ بعض ماہرین کے مطابق بادام کے چھلکوں میں کچھ ایسے اجزاء بھی ہوتے ہیں جو قدرت نے کیڑے مکوڑوں کو ان سے دور رکھنے کے لیے رکھے ہیں، اور یہ اجزاء بادام کو جلد ہضم ہونے سے بھی روکتے ہیں۔ اس لیے چاہیے کہ بادام کو بھگو کر رکھا جائے اور چھیل کر استعمال کیا جائے تو ہی بہتر ہے کہ بادام کو دونوں طریقوں سے استعمال کیا جائے، کبھی چھیل کر تو کبھی بغیر چھیلے، تاکہ جو غذائی اجزاء چھلکے میں بتائے جاتے ہیں وہ بھی جسم کو پہنچ جائیں۔ دوستو، رہا سوال یہ کہ روزانہ کتنے بادام استعمال کیے جائیں، تو اس کا جواب یہی ہے کہ مٹھی بھر بادام ہی روزانہ کھانے چاہیے، اس سے زیادہ نہ کھائیں، جو تقریباً 20 دانوں کے لگ بھگ بن جاتے ہیں، اور بعض ماہرین روزانہ صرف 25 گرام بادام کھانا تجویز کرتے ہیں، اس سے زیادہ نہیں کھانے چاہیے۔ دوستو، معلوم ہوا کہ بادام کا استعمال اعتدال سے کیا جانا چاہیے، اور اس کا زیادہ استعمال نقصان سے خالی نہیں۔ اس کے نقصانات کے حوالے سے بتاتے چلیں کہ بادام صرف میٹھا ہی کھانا چاہیے، کیونکہ کڑوے بادام کی گری زہریلی ہوتی ہے۔ کہا جاتا ہے کہ ان گریوں سے نکلنے والا زہر دوسری جنگ عظیم میں قیدیوں کو مارنے کے لیے استعمال ہوا تھا، اور کہتے ہیں کہ اس سے موت 5 سے 10 منٹ کے اندر ہو جاتی ہے۔ دوستو، حاملہ عورتوں کو بھی بادام کے استعمال میں احتیاط کی ضرورت ہے، اس لیے ضروری ہے کہ اپنے ڈاکٹر سے اس بارے میں مشورہ ضرور کر لیا جائے۔ امید ہے دوستو کہ ہماری آج کی یہ ویڈیو آپ کو ضرور پسند آئی ہوگی۔ اگر آپ نے ابھی تک ہمارا چینل علم کی بات سبسکرائب نہیں کیا ہے تو سبسکرائب کر لیجئے، ساتھ میں بیل نوٹیفیکیشن کو بھی ضرور آن کر لیجئے گا تاکہ لیٹسٹ اپلوڈ ہونے والی ویڈیوز آپ تک بر وقت پہنچتی رہیں۔ ملتے ہیں اگلی ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔